छत्तीसगढ़ के उद्योग अउ कैप्टिव विद्युत संयंत्र मन ला प्राथमिकता के आधार म कोयला आपूर्ति के मांग ल लेके लोरमी ले छत्तीसगढ़ जनता कांग्रेस के विधायक धर्मजीत सिंह के नेतृत्व म हजारों ग्रामीण मन एसईसीएल बिलासपुर स्थित मुख्यालय के घेराव कर धरना प्रदर्शन करिन। विधायक धर्मजीत सिंह एसईसीएल ले पूछिस के अगर छत्तीसगढ़ प्रदेश म कोयला के कमी नइ हे, त छत्तीसगढ़ के उद्योग मन ला कोयला के पर्याप्त आपूर्ति म का समस्या होवत हे? प्रदेश के नागरिक अउ किसान मन अपन जमीन, घर, नदिया, जंगल कोल इंडिया अउ एसईसीएल ला कोयला के उत्पादन बर दे दिए हे, जेकर ले इहां के रहवासी मन के अधिकार हे के उंकर उद्योग ला प्राथमिकता के आधार म अउ पर्याप्त मात्रा म कोयला मिलना चाही। राज्य म बड़े संख्या म अइसे उद्योग हे, जेन ह अपन संयंत्र के प्रचालन बर कैप्टिव विद्युत संयंत्र के जरिए विद्युत के उत्पादन करत हे अउ कोयला नइ मिले ले प्रदेश के कंपनी बंद हो जाही अउ लोगन के रोजगार छिना जाही। मांग पूरा नइ होए म भूस्थापित मन एसईसीएल कोयला खदान बंद करे के आह्वान करिन। क्योंकि कांग्रेस जो हवय ओकर कति ले धरना प्रदर्शन करे जावत हे। और देखथन कि जोगी पार्टी कति ले का कुछ कहे जावत हे, तो धर्मजीत सिंह हवय, वो मन यहाँ जोन एसईसीएल हवय, ओकर ऑफिस के सामने में यहाँ प्रदर्शन करत हवय, कोयला के जोन आपूर्ति ला लेके। तो हमन वो मन ले बातचीत करबो कि का कुछ मांग हवय, वो मन ला लेके। धर्मजीत सिंह जी, का चीज ला लेके आप मन यहाँ स्थानीय उद्योग मन ला कोयला देवत म आनाकानी करथे, बाहर म दूसर जगह भेजथे, तो हमन कहे ला आयन कि हमार छत्तीसगढ़ के जेन भी उद्योग हे, ओला सब ला कोयला के आपूर्ति ठीक से करथे। हाथी अलग पटक पटक के मारत हे आदमी मन ला। तो एकर खदाने के कारण वो हाथी मन बिचक के मरत हे। मृतक के जेन फसल के नुकसान होथे, ओकर मुआवजा देवे के मांग करे हन। और जेकर खेत ला लेके खदान को प्राथमिकता से बसाए बर और नौकरी दे के मांग करे हन। जी, अब एकर अभी आप मन ला जो मांग हवय, वो पूरा नहीं होही, तो आगे फिर आगू देखो, अभी तो टाइम दे हन, उन लोग देख। ये विधायक महोदय द्वारा लिखित रूप से एसईसीएल प्रबंधन का कुछ विषयों पर ध्यान आकृष्ट करवाया गया है। इसमें जो पहला प्रमुख मुद्दा था, वो था कि जो पावर सेक्टर के अलावा नॉन पावर को कोयला उपलब्ध कराने की बात थी। इस संबंध में प्रबंधन ने अवगत कराया कि हमारे लिए पावर और नॉन पावर सेक्टर दोनों उपभोक्ता समतुल्य हैं, बराबर हैं, तथा हम दोनों को कोयला देने के लिए प्रतिबद्ध हैं। आज भी जो हमने आपूर्ति की है, उसमें नॉन पावर को हमने 2 रेक कोयला दिया है। आप सभी अवगत हैं कि देश में अचानक से औद्योगिक, कोरोना के केसों में कमी आने के कारण अचानक से औद्योगिक जो है इकाइयाँ चालू हुई हैं और बिजली की मांग बढ़ी है, कोयले की मांग आई है और मानसून ने भी उत्पादन को प्रभावित किया है। अक्टूबर माह से ये दोनों स्थितियाँ जो हैं, बेहतर हो रही हैं, सुधार हो रहा है और जैसे जैसे हमारे उत्पादन